धनंजय भैया भैया सबके अपन अलग भाव हो खेला लड़की कह दिया कि दर्द दिल के दोनों का सुना तो लगा कि कोई के कदा से भेजा तो लगा कि प्यार का होला उनका बुझा तो ना बा हमने के जब सैड सॉन्ग कॉमेडी में निकल जाए कि प्यार का होला उनका बुझा तो ना बा प्यार का होला उनका बुझा तो ना बा दर्द दिल के दोनों का सुना तो ना बा कहीं के करा से भेजा तो ना बा प्यार का होला उनका बुझा तो ना बा प्यार का होला उनका बुझा तो ना बा साजना वो हमसे दूर के क्या करते थे साजना वो हमसे दूर के हमसे जुदाई छुप छुप के रोया करते थे छुप छुप के रोया करते अभी रउआ कहनी कि प्यार का होला उनका बुझा तो ना बा हाँ जी हम चाहते हैं तो स्किल दिखाई दो कि अरे दोसरा के ओढ़नी ओढ़लू बेजा कि अरे दोसरा के ओढ़नी अरे ओढ़लू बेजा आवे के बा कैसे कि अपना जनुआ के होई दिलवा का ओढ़लू बेजा अपना जनुआ के होई दिलवा का ओढ़लू बेजा अरे दोसरा के ओढ़नी ओढ़लू बेजा दोसरा के ओढ़नी ओढ़लू बेजा तो अपना जनुआ के होई दिलवा का ओढ़लू तो लड़की कह दरी कि तनिको मोहब्बत के खेल नहीं खे कि तनिको मोहब्बत के खेल नहीं खे आजकल के लइकन के दिल नहीं खे आजकल के लइकन के दिल नहीं खे एगो ना दूगो ना 4-5 गो गर्लफ्रेंड बना लेता लोग लेकिन होटल के भरे खाते बिल नहीं खे होटल के
भरे खातिर दिल नहीं खे बाबू आजकल के लइकन के दिल नहीं खे आजकल के लइकन के दिल नहीं खे। एक मिनट में रोकम भैया ई जब बात रउआ कहत बानी तो हम कहल चाहम लोग भैया लोग तनी ध्यान से सुनम जा कैसे ई त बोल देली कि लइका लोग के 4-5 गो गर्लफ्रेंड होली जा होला लेकिन एगो बात बताई एगो लड़की के कितना गर्लफ्रेंड मतलब बॉयफ्रेंड होला जा छुपल बा के हो से नानू जी तो ही बात पे हम बात हम बोलला से ना हो जाए कि सनहिया लगावल आए अरे बाबू जी देखो सनेहिया लगावे में बड़ी प्यार से लगावल जाला सने आज एकरा से लगई ह ओकरा से निभई ह इना के बीच में धार में छोक के चल मत जी ह आई लोक कुमार यादव जी हमारे दहियार निवासी समाज सेवी एक नौजवान उभरते हुए दहियार से देखा नौजवान साथी बन पुलिस के जवान बा आलोक कुमार यादव जी और हमारे देवरिया के सुभाष यादव जी सब भाई लोग की तरफ से 501 रुपया का आशीर्वाद बतोहरा 501 रुपया के आशीर्वाद बस शिवानी जी के आ चाहो के एगो गीत बढ़िया सुना के अब भैया लोग बैठल बानी धनंजय भैया भी उपस्थित बानी भैया लोग एगो गीत जरूर सुनाई तो एगो प्यार से गीत सुनावे कम बा एकरा बाद धनंजय जी कहे के बा